ख्रिस्त विश्वासी भाई और बहन मन, आज के सुसमाचार मत्तियास के सुसमाचार 16 अध्याय वचन संख्या 21 से 27 तक आहे। इके हमरे मान दुई भाग में देखे परब। पहला भाग इके दुख भोग और पुनरुत्थान की प्रथम भविष्यवाणी और दूसरा भाग इके आत्म त्याग की आवश्यकता। आज व्यवस्था में हमरे मान साल केर यानी साधारण समय केर 22वां रविवार में आही और आज के सुसमाचार हमरे के न्योता देवेला यीशु ख्रिस्त के गुड़ियाक लगिन, यीशु ख्रिस्त के अनुकरण करे लगिन। हमार ख्रिस्तिया जीवन ही के असल में यीशु ख्रिस्त के गुड़ियाक। तो चलो आज हमरे मान इस सुसमाचार के जरिए से हमरे मन सुनाब सिखाब कि हमरे यीशु ख्रिस्त के कैसन गुड़ियाक परब। यीशु ख्रिस्त के जीवानी के हमरे मान दुई भाग करे परब। पहला भाग के जे जीवन छिपल रहलक और दूसरा भाग के आम जीवन। अंग्रेजी में हमरे कहे परब hidden life and public life of Jesus. एक से कहाब 30 साल तक यीशु ख्रिस्त के जीवानी के हमरे छिपल समय कहिला और इस समय में यीशु ख्रिस्त के बारे हमरे बहुत बगरा जानकारी नहीं पाविला। यीशु ख्रिस्त के जखन मंदिर में समर्पण कराल गेलक उकर पछे 12 साल होल पछे यीशु ख्रिस्त मंदिर में ज्ञानी मन संगे पावल गेलाय। उ घटना के ही हमरे याद करीला। उके छोड़ के और बगरा कोनो सुसमाचार में लिखल नखे। और उस समय में वो अपन आयो आबा के अधीन में रह के वो बढ़लाएँ। हमरे सुसमाचार में पविला वो शारीरिक तौर से और ज्ञान के तौर से वो बढ़ते गलाएँ। तो इस समय में यीशु ख्रिस्त अपन आयो आबा के अधीन में रह के नाजरेत में समय बितालाएँ। दूसरा भाग ही के आम जीवन पब्लिक लाइफ। और इस समय में यीशु ख्रिस्त अपन शिक्षा के बहुत ऐसे ढंग से दिलाएं जेके दूसरा मान उके कहलाएं कि ऐसे शिक्षा हमरे नहीं सुन रही, वो अधिकार के साथ में देवे ना। यीशु ख्रिस्त भी अपन सेवा कई काम में आदिमन के चंगाई दिलाएं, चंगाई कर लाएं और साथ में बहुत अचरज काम भी कर लाएं। और यह सब देख के आदिमान के मान में गोटे सोच अलग कि होक पारेल कि यह मसीहा ही के जेकर बारे नबी बन भविष्यवाणी कई रहलाएं, एह के विचार रहलक। और यह विचार के आधार में हमरे मन सुनीला मत्तियास के सुसमाचार 16 अध्याय 16 में जेखन पेत्रुस घोषणा करलक कि यीशु मसीह कहीं जीवंत ईश्वर के बेटा, और से समय यीशु ख्रिस्त वह आधार में अपन दुख भोग और पुनरुत्थान के पहला भविष्यवाणी के उकार लाए। यीशु ख्रिस्त आप आदि चेला मन के पूछलाए तोहरे मन का कहाला, आदिमान मोर बारे का कहाय ना। शेख हनुमान कहलाए कोई कहाय ना कि रौरे एक नबी है की, कोई कहाय ना जेरेमियास नबी है की, और कोई कहाय ना और दूसरा। लेकिन यीशु ख्रिस्त चेला मन के पूछलाए तोहरे मन का कहाला, मोर परिचय का ही के। से समय पेत्रुस जे चेला मन के दाल के मुख्य रहलक उ कहेला कि रौरे मसीह की जीवंत ईश्वर के बेटा। और इसके सुन के यीशु ख्रिस्त कहाय ना कि मोके नेता महायाजक और शास्त्री मान के हाथ से उमन के जरिए से बहुत दुख उठाए होवी। और मोके उमन माइर मोराबाए, लेकिन मोय तीसरा दिन जीव उठबो। एह लेखे वचन के यीशु ख्रिस्त चेलामन के कहलाए। अपन जीवन के गहरी रहस्य के वो खोल दिलाए, यानी भविष्यवाणी करलाए। से खन पेत्रुस घबराए जाएला, जेके उ गुरु सोच के 3 साल तक गुड़ियाते रहलक, कैसे नहीं होए परी? से लगिन यीशु के वो अलग ले गेलक और कहेला कि रौरे के ऐसे होए नहीं चाहिए, कभी नहीं। रौरे के जीवन ऐसे नहीं होई कि रौरे दुख उठाब और रौरे के मरल जाई। से खान यीशु क्रिस्तु के कहाई ना कि तोय मोर जीवन में बाधा देवाथिस, तोय ईश्वर के इच्छा अनुसार नहीं सोचाथिस, लेकिन आदिमन के सोच अनुसार तोय गुठियाथिस और तोय शैतान है किस, यानी मोर के तोय बाधा देवाथिस। ये लिखे हमरे पहला भाग के में सुनीला। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, असल बात तो यही के कि यीशु ख्रिस्त हमरे के न्योता कराए। वो न्योता का ही के? न्योता ही के, जे मोर शिष्य बने खोजी, मोर चेला बने खोजी, उके का करे खुई? वो कहा ना कि अपन जीवन में अपने के दमन करके, अपने के आत्म त्याग करके चलाए खुई और साथ में क्रूस उठाए खुई। तो प्यारे भाई और बहन मन, आत्म त्याग के माने हमरे बुझब कि अपन इच्छा, मनमानी इच्छा लेखे नहीं, लेकिन ईश्वरीय इच्छा लेखे अपन अपन जीवन के परिस्थिति में अपने के चलाए। आयो मन के परिस्थिति जे आहे, मन आत्म त्याग करबे परिवार के चलाए लगिन। छुआ मन भी सह लिखे आयो बाबा मन के हुकुम मान के ईश्वरीय ज्ञान में बढ़े कोशिश करबाएं। आत्म त्याग के साधारण तौर से माने हमरे उसने लेजक परब, चाहे हमरे धार्मिक शिक्षा के अनुसार चले के भी हमरे ग्रहण करे परब। दूसरा भाग के वो कहे ना क्रूस के बोहेक और क्रूस के बोह के उकर पीछे होक। ये क्रूस जे यीशु ख्रिस्त क्रूस के मारन के ग्रहण करना है, वो क्रूस मारन ना लगे, लेकिन क्रूस कहले यदि हमरे यीशु ख्रिस्त के शिक्षा अनुसार चलब होले हमार जीवन में अड़चन अभी, दुख तकलीफ अभी, विरोध अभी, लेकिन हमरे हताश निराश नहीं हो। आप हमरे अपन जीवन के सही तरीका में चाहे यीशु ख्रिस्त के लगिन समर्पित होए कि अपन जीवन के चलाब और से लगिन हर एक जन के जीवन में, ख्रिस्तिया जीवन में छोट बाड़ क्रूस, चाहे हमार हिसाब में कहा जे अड़चन आवेला, उके हमरे के बोहे कहे, ग्रहण करे कहे और उसने चले कहे। हमरे ई भाग में भी सुनीला यीशु ख्रिस्त के दूसरा आगमन के बारे में। और यीशु ख्रिस्त कहा है ना कि वो जेखन अबाएं, सेखन वो महिमा के साथ में अबाएं। तो ये भी गोटे नया सोच देवाए ना, महिमा के साथ में, दूत मन के साथ में अबाएं। और उकर काम का रही? उकर काम रही आदिमान के विचार करे। का लिखे विचार करवाए? उमन के काम के फल के विचार करवाए, यानी उमन के काम कैसन रहलक, बेस रहे कि अनेस रहे, ठीक होलक कि ठीक नहीं होलक। तो हमरे सब मन कोनो ना कोनो अपन जीवन के परिस्थिति में हमरे मन काम करीला और वह काम के फल ईश्वरीय जीवन के मुताबिक, चाहे ईश्वर के इच्छा के मुताबिक होके चाहिए। तो से लगिन आए सुसमाचार के भाग में कहा ना कि वो हरेक मनुष्य के, हरेक आदमी के वो अपन विचार के देबाएं और से अनुसार वो इनाम देबाएं, चाहे सजई देबाएं। ई तो एक ठो हमार लगिन सोच के जे हमरे के जोड़ देवेला यीशु ख्रिस्त के जीवन में चले लगिन, जकर से कि हमरे ईमानदार होए के चलब। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार के हमरे गौर करके देखब होले। बुझे परब कि यीशु ख्रीस्त अपन जीवन के भविष्य के बात के कहलें। एक ठू भविष्य के बात रहलक, उकर मरण और पुनरुत्थान के घटना हमार लगिन मुक्तिदायी घटना ही के और दूसरा ही के उकर दूसरा आगमन, जेखन उ अबाएँ, उकर राइज के पूरा होए से जे अबाएँ, उके हमरे दूसरा आगमन कहिला। और उकर आवेक से वो विचार करबाएँ हमार काम केर अनुसार। तो ये गोटे हमरे आइज अच्छा शिक्षा पाली हमार ख्रिस्तिया जीवन में। चलो, हमरे थोड़े देरी ये बात ऊपर हमरे ध्यान करते हुए विनती करब, सोच करब, ईश्वर ठिले आशीष मांगब कि प्रभु ईश्वर हमरे के इस समय में हमरे के आशीष देबाएँ कि हमरे सही तरीका से यीशु के हमरे मन गुड़ियाए परब। तो हमरे प्रार्थना करब। हे अबा ईश्वर, हमरे सब विश्वासी मन के रौर आशीष और कृपा देव कि रौरे के सुसमाचार के आधार में हमरे रौरे के मुक्तिदायी घटना के बुझेक परब, मुक्तिदायी रहस्य के बुझेक परब, जे रहस्य है के दुख उठाएक, मर जाएक और जी उठेक और उकर साथ में हमरे मन रौरे के गुड़ियाए के जे कदम है, उके हमरे मन अपन जीवन में उके हमरे मन लागू करे परब। यानी अपन जीवन के हमरे ऐसे चलब जहाँ हमरे आत्म त्याग के भावना लेके चलब और अपन दिनों दिन के क्रूस के भी हमरे मन बोई के आगे बढ़े परब। हमरे सब मन के, छुआ मन के, आबा मन के कि हमार अगुआ मन के, सब मन के हे प्रभु ईश्वर, हमरे के आशीष दो, कृपा दो कि रौरे के शिक्षा मुताबिक, रौरे के न्योता मुताबिक हमरे मन इस समय में भी, जखन हमरे कोविड महामारी बीमारी के जरिए से कुछ कुछ धर्म विधि में वंचित ही, लेकिन हमार विश्वास नहीं घटी, लेकिन विश्वास तो बढ़ते जाई और हमरे रौरे के सही शिष्य, सही चेला बन के रहब और ख्रिस्तिया जीवन में रौरे के आशीष और कृपा पावे परब। आमेन।